हेलो नमस्कार, कैसन बानी आप सभी। लेके आ चुकल बानी आप सभी के बहुत ही ज़बरदस्त होली सॉन्ग के अपडेट, जौना सिंगर के नाम है अरविंद अकेला कलू और उनकर साथ में फीमेल सिंगर बाड़ी जिनकर नाम है शिल्पी राज। तो अभी इस सॉन्ग के अखिलेश कश्यप के चैनल पर रिलीज कल गई बा, जौना के नाम है अन्नपूर्णा फिल्म्स। और ये एगो कॉमेडी सॉन्ग बा देवरा पर रहब होली में, जौना एल्बम के नाम बा देवरा पर रहब होली में। बहुत ही सुपर सॉन्ग बा, अभी वायरल चलता, ट्रेंडिंग में चलता। और इस सॉन्ग कॉमेडी सॉन्ग बाटे। एक बार सॉन्ग के सुनी और कमेंट कर जरूर बताई कि इस सॉन्ग आप सभी के कैसा लागल। और होली के सबसे बेस्ट सॉन्ग बाटे ही। और बता दी कि आप सभी के कि भोजपुरी के लेटेस्ट से लेटेस्ट अपडेट ये चैनल पर डालाला। आप सभी भोजपुरी से प्यार करेनी, आप भोजपुरी के लेटेस्ट से लेटेस्ट अपडेट के जाने के चाहता नहीं, सुने के चाहता नहीं, तो चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो को शेयर करी। और ये गाना के सुने के चाहता नहीं तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, जाके उसको प्रेस करी और गाना सुनी और कमेंट जरूर करब कि सॉन्ग जौन होली के बाटे, जौन अरविंद अकेला कल्लू के सॉन्ग बाटे, आप सभी के कॉमेडी सॉन्ग बा, डांस करे वाला सॉन्ग बाटे। तो जरूर कमेंट करके बताएं कि सॉन्ग आप सभी के कैसा लगला। मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।